जग शान युग सहस्रयोधन पर भानु दिलोत्साही जान तपो मुद्रिका मेलिमुकुमारी जल जिलांगिक अचर जना दुर्गमता जा जगत के जेके सुगम अनुग्रह तुम ते के रामदुलारे कुमरकुवारे कोकाना आज्ञा बिनु पाइसा रे सब सुख लहै कुमरे शरना कुमर रक्षक औ को धरना आपन तेज समरो आपै तीन लोक हँको दे भूत पिसाच नि पद आवै महावीर जग माम सुना वै मासैरोग हरै सवीर जगद निरन्तर हनुमतु वीर सङ्कटसे हनुमान् सु वै मनुक्रमवचन जनजो वाै सव श्रीराज हिनते ताज सकल तुमसौजा मनोरथ जो कोई लावै कोयि अनुग जीवन फलका वै कारो युग करतापतुमार ऐ परसिद्धि य साधु सन्तकेतुर असुर निकन्दन राम दु वारे हस्तसिद्धि नवनिधि के दाता दीना जाति माता रामसायन तुमरे पास सदा लहो रघुपति के दास तुमरे भजन पावै जनम जनम के दुःख विसरावै अन्तकाल रघुवरपुर जाई, जय जत्मा हरि बाप कहाई और देवता शीतनोदरये हनुमत सेई सर्वसुख सब तीर जगत निरंतर हनुमत वीर शंक जय हनुमान गोसाई कृपा करो गुरुदेव की नाई जोलिं च सन्वी वाचस्पतिर्णादि